राम लोटन बड़ी गर्मी होता हो। मालकिन नइखी जानत रहुआ। धरती पर पाप बढ़िया गइल बाटे। पाप हाँ इतना पापे होता न कि कहाँ जाई आदमी पे न पड़ी। सब लिस्ट बना के रखले बड़का। रहुआ के मालूमे नइखे आजकल के लइका लइकी हाँ जवानी चढ़े से पहिले बेचैन हो जाता सन। ई का कहत रहो? का कहतनी? हाँ हम जवन कही ना तवन सही कही ना। माने का मतलब उ जवानी से पहले कर देता? प्यार के रंग में रंगा जाता सन जब ना करे के तवन कह लेता सन। कितना गोली लेके उड़हर जती सन आ बाद में जब छोड़ के भाग जाता सन ना चियोर देते सन। ई त बात तू सही कह। ढेर जानी हे तर हो गइली जा। अब कुल हो गइला के बाद मुंह केकरा के देखैबू? ना इहो त तू सही कहत रहो। ऐसे गर्मी होता ना। यही से पाप हई। आ पापा जाई कहाँ? कुछ भी कह लेकिन तू हमारा का न बहुत दिन से ठहर गइल बड़ा ना। तो हमारा का आवत रह जा 6 महीना में कितना जना भाग के चल जात रह जा। द तोरी की जय रउआ हमारे बारे में नहीं जाना तो हम जहाँ जाई ना तो रिकॉर्ड बना के आई ना। ढेर मालिक लोग फोन करलन कि राम लोटन तोहरे लेखा नौकर के जरूरत बा। तू जखरा नौकरी पर हब एगो पाता ना खरखराई। यही से तू इतना दिन तक ले हम कहाँ टिकल बड़ा ना। मालिक के इरादा बा कि हम ही रही तो का करी? अगर हमहू अलत गलत काम कौन करती तो मालिक हमरा के रखतन ना ना रखती। ढेर नकल बान सन कि मलकैने से चू चू पूछ पूछ कर लगता सन। ए माने लव छब मालकिन से नो कर। हाँ आह दादा नहीं जानत का? कैसे? हमारे गांव के रहे एगो सुखुआ। अच्छा आ उ ससुरा श्यामलाल मलिकार के करत रहे नौकरी। सामल कौन सामल? रउआ नहीं जानत पैकली गौवा में बाड़न। ओहो बड़ आदमी हमन 500 बीघा खेत बाटे। तो का मालिक के खेत रहेला बाजार ला गाड़ी घोड़ा सब कुछ रहली सन। बस उ ससुरा का कइलस न कि उनकर लड़की के पटा लेलस आ पटा के काम गबड़ा देहलस। तारा शर्म नहीं लागत? सब गांव के कुचराई कर चलत रहा वो हमारे से कैसे प्यार हो जाला हो? दिल से प्यार होला। आज तक से तो हमारा कोई से प्यारे ना भइल। बढ़िया बा कि ना भइल आ होखहू के ना चाही। आजकल प्यार ना हो खिलवाड़ हो। जान तड़ू एटीएम मशीन समझले बड़ सन डालो निकालो डालो निकालो। कैसे प्यार हो जाला? माने यू हम कोई नहीं की त जानत कैसे? कैसे पता लगावत रहत जानत रह? माने सुनी ना आ सुने ला आदमी तो दिमाग में रखले रहे ना ना। सुने ला कि कैसे प्यार होला कैसे ना होला। अब तो प्यार करे वालन से पूछे के ना पड़ी कि कैसे प्यार होला। सही कथा ऐसा बात बाकी चला तू हल्दी। ई बताई हाँ। हाई रोड पर पैदल कितना घर तक ले दौड़ाई रहुआ? तो गाड़ी नहीं तो तारा के अपना कबार पे बैठा के लेके जाइब। महाराज रिजर्व गाड़ी कोइले रहती तो अब ले कबे पहुंच गई रहती हमनी के। अच्छा तारा के रिजर्व कर दही 4 व्हीलर मंगा दी कहत हेलीकॉप्टरवा मंगा के रख देता नी। कंजूसई कर तो पैसा बचा के कामना बैंक में धरब। मुआला के बाद एक दिन मल धन दौलत संपत्ति छोड़ के जाए के बा। तू हरा ऐसा नौकर रही न तब मालकिन के बिलवा दी। ए मालकिन रउआ बारे में हम जानत तनी समझ गई ना। आ प्यार प्यार करत रही ना का रउआ प्यार नहीं की कइले? के करले? हाँ के करले? चंदनवा से। माने इहे कुल छिपल बा लेकिन हम सच्चाई दबा के रखी ना कि उसे कही ना ना का मतलब बा भैया। दुनिया घर में रही तो हम ओकरा पीछे पीछे थोड़े जाई। जासूस बनल बड़ा के का करता के नहीं के का करते हमार लागत कहा जाला ना कि पानी में लैट्रिन करब ना तो उतरबे करी आ पदब तो दूर तक बसैबे करी। एबरा करैली उरैली ना खा है तिताई कि मरचाई ज्यादा खा के लो कि पेटा में कुलबुल ले सले बा। देखो तू जाना तड़ा कैसे कहिए मत। हम काहे के कह महाराज कहीं का हमारा के कुकुर कटले बा। कुकुर कटले बा? ए सही के ना बात पे एगो परतोख ना दियाला कि हमरा के कुकुर कटले बा के हम कहब। अच्छा ई बताओ राम लोटन तू कैसे जानत रह कि हम प्यार करना चंदन से? जब खिड़किया में एक दिन हेतर हाथ मारत रही ना तो हम देखले रही महाराज कहीं के। लेकिन ऐसे ना करे के चाहिए।
तो तू कुछ बहुते कुछ देखले खबर। आह दादा, एक दिन तो इस ओठलाली जौन रगड़ले रही ना, अब हेतर छुअत रही उहो देखले रही। हम घर में बानी तो ना देख सकी ना, हमरे से कुछ छिपल बा। क बजे रउआ घर से बहरी जाई ना आ क बजे भीतर जाए आई ना, हम मल जानी ना। रात खुनी कुंडी खुड़ावेला तो हम दुआरे पर न सुत रही ना। हम चाहती तो सार के मार देती कि एक लाठी सुत जीतल, लेकिन काहे के भाई दुश्मनी मोले के बा हमरा। बोल ले लो छुइया मत बुझा गई लो। हाँ चलो कोई से कही वही ना ना ये राम ड्रिंक बात कही सुनो। अब फुसलावे लगनी हमरा के आ जाल में फंसावे लगनी। जाल में नहीं फंसावत तार से बात कहे कोई से कहब ना ना पक्का ना। भैया हम काहे के कहब, आखिर कहब तो हमरा के का मिली, कुछ मिली ना हाँ? मिलेगा कुछ हम जानते मन कि आजकल मेहरारू अगर सच बात अगर केहू से कह देब तो तोके फंसा दी हसन। हाँ तो ये तो रवा मुट्ठी में बा। अपना घर वालों से जाई बेहर और के लाई लगाई आ झूठो के हम जाई पिटाई तो का फायदा बा भैया कोनो बात कहला से। यार कहल जाला कि अपना काम बनता तो भाड़ में जाए जनता। यार मिले के बोले रही तो मिल ली लउआ, हम जाके झाड़े फिर के आवत तनी। तब तू बढ़िया बड़ा हो जा। जानत रहो बोली नौकर होखे न तो तुहारा लेखा बुझा गई ल। सच नौकर होके तो जान लो कि तुहारा लेखा ना तो कहले नी। हाँ हाँ कि और कुछ कहे के बाकी बा? नहीं अब का कहब। ऐसन तो नौकर कबो हमरा घर में अइले ही ना हुई असन कि जितना क्योर करत हमरा कोई इंतजार नहीं करना। तू का हो किने बिजली गिरी कि का होई है टाइम हो अइलह बेरा बीता के। हम बेरा ना बिता कैल हनी, कबे के हम घर से निकलल हनी। है कपड़वा तनी झुराइल ना रहे, ऐसे देरी हो गेल ह। चुआता हो चुआता केने चुआता? आगे देखे आगे चुआता आगे। हम हे कपड़ा वाले साफ कर तनी तो अब तो हरे लेखा केने? पसेना चुआता। तू का जानता हो? हाँ तो रख जाए रे, हम कहीं कुछ और चुआता हो। जानता हो तारा बिना मिलले बिना न नइखे रह जाता हमारा। तारा मिले के बेचैन बड़ा हम हिलत नहीं तू मिलत नहीं बड़ो। जानता रहो आज हमारा नौकरवा से नौकरवा से का कहलू? नौकरवा से हो उहे कुल चीज कर लेलू करे से पहले ही से हाय रे हमार किस्मत। जब नौकरा से कुल चीज करताड़ू तो हमारा खातिर काहे से प्यार कइले बाड़ू? खुश हो जा। हम जाता नहीं ओइसा नौकर ना हम दिया बार के अगर खोजती ना तबो ना मिलता। हां काहे बढ़िया ना रही? तार मैं काम करत होई, करेला मैं चीज करत होई, सब तोहरो के करत होई। हाँ हमरो से करला अच्छा से बात का हमारा से प्यार कइले बाड़ू, ओकरा से प्यार मोहब्बत कर। हम चलनी अपना घर। बड़ा किस्मत वालन के वैसा नौकर मिले लसन। अबे तू नहीं ख जानता हमारा आ तहरा बारे में सब कुछ जानता। आज न आज हमारा नौकरवा ले खुला भइल ह। ऐसा ना हो सकेला हो, हम तो चुप के जाई ना तारा घर ही, वो कैसे देख लेवेला। उहे कहता नहीं कि आज हमारा या नौकरवा ले दोनों आदमी से न खुला भइल ह। सुन जाय द केहू जानो ओकरा से काट हमारा मतलब बा। हमनी को दुनिया में प्यार करी ना जानो तो चल प्यार करे की। केहू जन एक मतलब तहरा के डर ना लगेला? अब डर का लगेला जब सारा नौकर देखिए ले बड़न हमनी के रसलीला, तो हमनी के चले के करे रसलीला। तू जानत रह का? हम ना जानत रही, तारा मुँह सुनल नहीं। तो उहे तो आज हमारे लिए कले ह। देखो घुमावा फिरा मत, काहे खातिर बोले हड़ू? मिले खातिर जुले खातिर भेंट मुलाकात करे खातिर। चलो देखो अब हमारा बड़ा बेचैनी ले सले बहू। चल ना मन बता चल अबे अबे ना। हाँ चलो आओ
हेनी आड़वा अब हेनी आड़वा बाप रे एक तो आवत रहे अभी खुनिया तब इतना बेचैनी चलो तार बेचैनी हम दूर कर देतानी अरे आव हो देखो कतना बढ़िया है जबा हाँ खूब बढ़िया बा देखो हाँ अब जौना चीज खाती हम आइल बानी पहुँची एकदम अब प्यार मोहब्बत करे के ठीक बा दएगो चुम्मा कि तुहार चुम्मा तो लागे मिठाई रानी हो ई का तू कहत रहो कि तोहार चुम्मा तो लागे मिठाई जैसन ए राजा फेल भइल निक निक हलवाई जैसन अच्छा औरी तो क्या मिठाई लेखा लागता हो मिठाई लागता पर मिठाई क्या कैसा हलवाई लागता फेल हो जाए रसगुल्ला नियन कि बर्फी नियन रसगुल्ला से भी हट के आइए राजा आवा न बतिये यह तनी आहा काश बड़ा ठीक लगता हो सुनो अब एगो काम कर न का? अब जो चीज करे के तो चीज तो कहिए लेनी जा अब हमरा के छोड़ अब हमके जाए दो हम तो सोचता न कि आज भर रुक जा खोपचा में घुस जा ना ना ऊपर बाद में अच्छा चलो मैं ठीक एक के बा। दिन हो जाई ठीक बा तबे तो। बहुत दिन बाकी तो बा जा जा ते न बाय बाय भेंट हो गई मुलाकात हो गई बात हो गई अभी तक जिया हो राम लोटन नौकर होके तो तोहरे लेखा धर तनी धर हाँ का धरी बेगिया चले के बाद तो चुपचाप चल ए जे बकवास मत कर हाँ? ठीक ना अरे ई बेगिया लो आय पाई मत कर हो धर आई बेगिया लो अरे सलीला ला चाहो चल तड़ू मालिक नहीं खन तो आ कुछ हो हवा जाई त केकरा का पार पर ठहराई ठीक है हाँ ई तो हम सोचलहु ना रहे ना सोचलो तो सोच के का कुल काम कइल कर चले नहीं सोच लेनी चला धर ई है जौन कांड कइले बड़ू बड़का बड़का हई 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 का होती है हई कहो हई ई का के ले बड़ा हम्म। मतलब ये विश्वास और विश्वासघात विश्वासघात ऐसे नहीं कुल तू करबू काम आ हमारा के देबू तब हम केहू के ना दिखाई डिलीट कर दो ना डिलीट करब एक शर्त पर डिलीट करब देबू तो हां का करे मोला तू नौकर हवे कि हमर मालिक हव भेज देब तुरंत ले व्हाट्सएप पर हां ई तू का कहत रहो आए कबेल तक तो सब कुछ जाना तनी करत रही काहे तू वीडियो बनैले हड़ा मनाई ना सबूत है ये मर जाने के भूत उतारे वाला तू तो भलाई करेला ना अच्छा अब एकर मतलब थोड़े बा कि अपना गाड़ी में हम बास करवाई मालिक सब कुछ कह के गइल बना कि देखिए कुछ एहर ओहर के काम ना होके के चाहिए तो तू बड़ू कि एहर ओहर के काम करबू आ बदनामी के कर होई तार तनख्वाह बढ़ा दे हट डिलीट कर दो चलो चलो तहारा बस के बाद तनख्वाह बढ़ावल अपन खर्चा चलते नहीं खे चल तो हमार खर्चा चलावे 6000 रुपया देबू तो डिलीट कर दो 6000 रुपया बा ए जा नहीं के तो जाए दो नहीं खे तो चलो घरे घरे चल घरे दे हम पैसा तू ली हो लेकिन डिलीट कर दो एजे थोड़े डिलीट करब जब पैसा देबू तो डिलीट कर देब आ ना तो भुला जीबू तू आज के बाद दिमाग के तेजी बारे ऐसा ये काम सब- धाम मत करियो ना करब डिलीट कर दो ना ना सच करबू ना कब्बो ना कान करो। करो देखो बैठ बढ़िया से बैठ बेग ले ले जिसकी बानी धद बेगबा मरले बड़ू के मालिक के इज्जत ताक पर रख के ई कुल सब काम करत तो प्यार मोहब्बत तारा जनात बुझात है ये नहीं कि एक बार से हो जाला कई बार गलती करूल तो कई बार उठ बैठ कर दू एक बार और ना करबो तो हम डाल दे तीन बार में तो तितिर पकड़ा लग बार और करो हो गई सर मुँहे ला आदमी तो 5 गो फेरा लेके छोड़ल आदमी तो 4 गो में गौरी करो 5 उठो चलो बेग दो हमरा के अरे बाप रे देखो दो आज के बाद ऐसा गलती मत करियो बीच में अभर डिस्कवर आ लवर के मत बोलै है ना बोले कहो पेटवा ऊंच लगता है अरे खैले बानी तो चलो चले बार चली चला
नौकर बा हाँ नतिया तो पीठ पीछे बार करता है मोना कहता कि हम केहू से कुछ ना कही ना वीडियो बना के हमरे के ब्रेकमेल ना तारा के हम टंगरी खींचनी बाद में कनपटी धरैनी न तो कहिए कि हम मालकिन कैसन रही बहुत खा लायक बा ना लायक बा